कहीं की रह दे ना कह आपको कहला रो में सब कही कही रह दे कही कही रह द ना कहम रह द सुतरन है तो हमरा सिहरावन जैसे लागल ह हां मंचवा पहने से बियार मारत न हां यही बात पर याद पड़ गल है भैया 2 महीना पहले होता ना बिजोड़ ठंडा गिरत रहल हां कतनो राजाई आदमी ओढ़त ल त ठंडा जाए के नाम ना लेता ना अतल एक दिन के बाद ब्यास हां आइन करन चनिया एके साथे सुत रहे हां सुत रहे लोग ब्यास कहत रे कि देखना कतनो कमर ओढ़तनी ठंडा जाए के नामे नहीं खेले ना कतनो कमर पर कमर ओढ़तनी लेकिन जार जात नहीं खे ना एक सेकंड एकरा लगे दूगो हीटर न ह हीटर कलस ब्यास जी जब ठंडा लगत त दोनों हीटरवा धोली हम ढली अभी दोनों हीटरवा का कहले कि धोले धोले ले हीटर एकरा बादो कहत रे कि ठंडा जात त बाना हीटर धला पर से ठंडा लागता बड़ा ठंडा नचनियावा इनकर बहुत तेज हिया बहुत एक खाली नीचे तकलस हां एक खाली मुंह पे इनका हां कहता ए ब्यास जी ए खाली हीटर थैला से ठंडा थोड़े जाई ना बोर्ड में तो पलौ खसल ही नहीं घटा करंट कहां से बालू घाट हां हीटर धरावत रहले रोशन राज के नचनियावा कहलस कि ठंडा लागत त हीटरवा धल कद पलक खोसल भुला भैया हमर नचनियावा कदू कहलस कि नाती के बेटा खाली हीटर धैला से होई पलक खोसे के भुलाइए गइल बड़ा हीटर धैला से गर्मी आई बतलाई महाराज कितना सुंदर चुटकुला है ए महाराज तेज कलाकार त हइले न हां बहुत तेज जात रहले ई आइन कर नचनिया कहां राजगीर प्रोग्राम रहे अच्छा राजगीर पहाड़ गिर ओनी प्रोग्राम रहे जाने के बस में हमने के बैठ के जात रहनी आ बस में तब पहले स्लीपर के टिकट करैनी जा सूत के जाए आला लेकिन भैया कंडक्टर कबो काल खचरई क देलन से पैसा वैसा बढ़ा के आ वो करो के ऐसन बना दे सब बुझाई कि बैठियो के जाए भर जगह नहीं पैसा लेला के बाद अपना कोचा कोची क दे है ए भाई ढेर घुस गइले सब बसवा में हमरा अगला सीटवा पर ज्योति बैठल रहली ज्योति के जितेंद्र भाई प्रोग्राम के नाम ज्योति है आई ई जानिए के बगल में बैठल रहले हम पीछवा बैठल रहनी आ इन ज्योति के साइडवा में एगो तनी हाथ लपक बैठल रहे तनी हाथ चलावे वाला इंसान एने ओने टोय टाय वाला एने ओने गोला टोय टाय दबावे वाला ए भैया हां जान जाए कि जब भीड़ भइल न एगो रहे यात्रियों में के इनका नचनियावा के पीछवा से में हाथ डाल दे आई लागल खो दे ना अठई धरे अभी हिनका से कहत रे देखी ना कौन दो पीछे से हाथ डाल दे देखी ना पीछे से घुसा देले बा कहले कि चुप वो अगर बहुत चालाक बुझत हो न तो जहां से चालाकी ओकर बंद होला वजह से हमार शुरू होला हाथ लगावे दे जितना पैसा ओरिजिनल बा ओकरा के हम अपना है बटुआ में धल बनी ओमे कुछ बा फिर जाने कि दोनों हाथवा हेनहु से लगा देलस आ ध के एकदम फिर दोनों हाथ लगा देले बा ई कहले कि चुप ओमे एगो फाटलो 10 टकिया हम छोड़ले बानी बेगवो लेके हेई में ध देले बानी ओकरा के भर मन खोजे दे कुछ ना निकली ना खाली गुदा भेटाई ई कहलस कि कुछ ना निकली खजाना में हाथ लगावत न जाओ नीचे एटीएम के तरफ बढ़ी तो कुछ न कुछ फेंकिए न ज्यादा देर दवाई तो अमूल कुल निकलबे न करे कुछ नहीं अमूल के अमूल कुल आय हाय हाय धन हरे छै।